शोधनादिगणसङ्ग्रहम् अध्यायं व्याख्यास्यामः। स्वाहोरात्र्यादयो महर्षयः मदनमधुकदम्बा निम्बबिम्बी विशाला प्रपुसकुटजपूर्वा देवतालीतृमेघ्रम् विदुरदहनचित्रा कोशवत्यौकरञ्जः कनकवनवशयना सहर्षपाश्चरदनानि निकुम्भकुम्भत्रिफलागमाक्षी सूक्ष्मपिनीलीनितिर्वकानि शम्याककं किल्लकहेमदुग्धाङ्गं समुद्रं च विरेचनानि मदनकुटजकुष्ठदेवतानि मधुकवचादशमूलदारुरास्नाः यौमिषीकृतवेदनं पुलत्या मधुलवनं त्रिवृतानि रोहणानि वेल्लापार्कव्योषरादिसुरादा बीजं शैरीशं वार्धतं सैरवञ्च सारो माधुकसैतवन्ताशशैलं तृप्यो पृथ्वीकाशोदयन्तुत्तमाङ्गं भद्रदारुणतं पुष्पं दशमूलं बलाद्वयं वायुं वीरतरादिश्च विदार्यादिश्च नाशये दुर्वानन्तानिम्बवासात्मगुप्ता गुन्द्राभीजीवनरस्वसौध्ये द्वे पञ्चके गोपसिता त्रिपादि विदार्यादिरयं मृत्यो ब्रूहणो वातपित्तः शोषगुल्माङ्गमर्दोर्ध्वशासकासः रोगणः सारिवो क्षीरकाश्मर्य मधुकशिशिरद्वयं यष्टिपरुषकं हन्ति राहपित्ता सतृज्जरा पद्मकपुण्ड्रवृद्ध्योजनादिकः सुरसादिसमस्तादिर्वत्सकादिर्बलासति जीवन्ति काकोल्यो मेते द्वे मुद्गमाशपर्णियो च